पास हो गए सर। अगला प्रश्न है। चलो, मन में लड्डू छिरियाया। संगीत के बारे में आप क्या जानते हैं? शास्त्रीय संगीत, सुगम संगीत, सीधी सी बात है, सरगम, इसके बारे में आपको क्या जानकारी है? फिल्म में तो जरूरी हे गा, गीत संगीत जरूरी हे। तो संगीत, ए भाई। हाँ, तो माने सर, आपका कहना है, हाँ। सुर से सुर मिलना चाहिए। हाँ, सुर से सुर मिलना चाहिए, चाहे बेहंगा मिले कि नहीं मिले। हाँ, ठीक तो कहत हे, सुअर में सुअर मिलना चाहिए। स्वर बोलते हैं जी, स्वर। ऊंच अक्षर है। सुअर में सुअर मिलना चाहिए, उसमें बॉयलर मिला देने से नहीं मिठाता है। ऐसा समझा इनको यार। ठीक तो कहा था। सब ला मिला जुला के मिक्सचर कहो ना भाई। बताइए, बताइए। हाँ, उसने कहो ना। सुगम संगीत। चलो, ठीक है, ठीक है। चलो, सुनाते हैं। हाँ। छत्तीसगढ़ी सुनाओं का सर? बताइए, बताइए। तोहर मन नहीं आही के ले, तहाँ फट ले ओला कैंसिल कर दियो। ए देई देवो, दे दे मया, मांगत हों मंगनी मा। कैसेट में हे का जो रे? हाँ, हे, हे, हे। देई देवो, दे दे मया, मांगत हों मंगनी मा। नहीं देबे ता चुंदी दिहां, तोर गोड़े ला टांगली मा। कहाँ का कैसेट में लिखा है? ये का चुंदा फंदा यार? ये गाना नहीं फंसे। ये नहीं फंसत हे। ये फिल्म में नहीं फंसे। चलो दूसरा सुना। चलो। आयो नहीं मोर घनश्याम, आयो नहीं लंबी जुदाई चार दिनों का, मुन्नी बदनाम। आयो नहीं मोर घनश्याम, आयो नहीं। वाह, बहुत बढ़िया। पास हो गए। बहुत बढ़िया प्रश्न का जवाब है। हाँ, पास हो गए। अगला प्रश्न ये है। हाँ, पूछो सर। मद्रास को चेन्नई क्यों कहते हैं? ए, तो रात भर पूछही काय रे? तो? जान खा दिही हमर। अइसने में तो मर जाबो रे हमर रे। मर जाबो, जतकी तो नौकरी नहीं पाबो, ओतकी ते कले पूछ पूछ के ठीक कर देथे। तो मद्रास को चेन्नई क्यों कहते हैं? क्यों कहते हैं? ए, हाँ। हमर छत्तीसगढ़ के मन अंडा बिनन जाथे ती डहार हे ना? हाँ, मद्रास, चेन्नई, बेंगलोर, वही डहार हे। हाँ, कलकत्ता। हाँ, खास करके छत्तीसगढ़ के मन जादा जाथे अंडा बिनन। हाँ, हाँ, अभी जात हे भैया। हाँ, ये अंग नठाथे बिगड़थे, तहाँ वो अंग जाके अंडा बिनथे। हाँ, सही बात हाँ, है। ईमान से बतर पाए हैं मन। तो सर जी, हाँ जी। मद्रास को चेन्नई क्यों कहते हैं? क्यों कहते हैं? इसलिए कहते हैं क्योंकि मद्रासी लोग लुंगी पहनते हैं। अच्छा। और वो लुंगी में चैन नहीं होता है। अरे रे। इसलिए उसको चेन्नई कहते हैं। बिल्कुल सही जवाब है। पास हो गए। अच्छा, ये बताइए, विदेश जाने वाली भारत की प्रथम महिला कौन थी? हैं? विदेश जाने वाली भारत की प्रथम महिला कौन थी? ए भाई। हाँ जी। हमर देश के कति माई लोगन हर सबले पहिली विदेश गे रिहिस कहत हे। ऐसे का? आजकल के मन तो पैसा के बल में कतको चल देथे। सब जात हे, है ना? सही बात है। अउ बाकी बाँचे हे ते मन तो उरिद टोरे में फुर्सत नहीं हे। फुर्सत नहीं है। ओमन काला जाही? हाँ। तो सबले पहिली कोन गे रिहिस? हाँ, कौन गया था, बताइए। तुहर घर के मन कोई गे रिहिस रे? कोन रे? मौका में तोहर मुंदार में देख तो खोज ढूंढ। अरे, हमर मुंदार में कोई नहीं जाए के यार। वहाँ विदेश कहाँ जान से? हाँ। सबसे पहिली हमर देश के माई लोगन हर सबसे पहिली गे रिहिस, गे रिहिस, बताहूँ, बताहूँ। ओकर समय आ गे। वो हरामजादा कुत्ता। बे, उंगली सीधा रखो, उंगली सीधा रखो। वो साला बेटा। उंगली सीधा रखो बोला ना। वो साला कमीना कुत्ता। किसको बोल रहा है तू? तुम्हारा नाम ठीक हो जाए। तो नीचे रखो उंगली। हाँ, मौका में कोहड़ा सर जाबे। चलो, इसको पाछू कर देता हूँ। तो वो हरामजादा कुत्ता कमीना, जेला हमन गांव भर के जुरिया के हर साल, अभी ओकर समय ये दे आनेच वाला हे दे तुरंत, अच्छा, 11-12 तारीख ले चालू हो जाही ओकर पैरा के बनाए के। राजा रावण, ओला गारी देत हंव। अच्छा। हे, हाँ जी। ओ साला रावण हमर देश के माई लोगन मन ला चोरा के ले जाथे। सही बात है बेटा। तोहर डोकरी ल तोप के राख दे साला। नहीं तो बन बिलवा कस घिल्लात ले जाही। तो सर, हमर देश के माई लोगन माँ सीता हरे ना? हाँ जी। वो हमर देश के माई लोगन हे, माँ सीता हर, हमर भारत के माई लोगन हे। जेला राजा रावण श्रीलंका के निवासी, जे राजा रावण जोगी बन के माँ सीता ला चोरा के ले गे रहिस। तो हमारी भारत की वो प्रथम महिला थी जो विदेश गई थी, माँ सीता। वाह। पकोय हों खाबे छीता। बहुत बढ़िया जवाब है आपका। अरे मन कते ला जाही। हो गए, हो गए सर, पास हो गए। महात्मा गांधी मरने के पहले क्या थे? हैं? महात्मा गांधी मरने से पहले क्या थे? जिंदा थे। सभी को पता है ना? मरे के पहले आदमी जियत तो रही गा बाबा। अइसे प्रश्न पूछत हे। मूर्ख कौन थे? तुम थे। बे। ये दे थे। बे। ये दे मन थे। साला हो मैं थे। बिल्कुल सही जवाब। आपका जवाब एकदम सही है। मुरुख थे कहत कि साला कौवा मन कस नरियात। छत्तीसगढ़ को एक कौरा में कौन खाया? मैं खाया। कैसे खाया? चाप के खाया। बताइए प्रैक्टिकल करके। हमर मैं पीला खाया। कैसे खाया? दो ना कागज नान खंदो, इधर खा देबो। अच्छा, अच्छा, कागज देना पड़ेगा आपको। ए, लिखित हे, खगेश। मैं तो पूरा भारत ला खा दे हों, कहते थे, छत्तीसगढ़ के बात कर। लो। हाँ, लो। छत्तीसगढ़ को एक कौरा में कौन खाया? खाया। मैं खाया, देखियो। ले तो महूं देखत हों रे, कैसे खाबे? क्या? छत्तीसगढ़ ला पूरा खा दे हों, देखियो। कैसे खाओगे? कलम एक ठन दव ना, फ्री के ला तो तुच मन राख। अरे, पेपर दिलाने आए हो, कलम लेके आना चाहिए ना तेरे को। जतकी सरकारी कलम मिलथे, तेला तो धरंग राखथे। लो। पेपर दिलाने आए हैं, मेरे से पेन मांग रहा है अधिकारी से। हैं? इधर देखो, इसमें मैं लिख दिया छत्तीसगढ़। कहाँ लिखा है? ये साला केचो मेचो हो गया। सही। हाँ, चलो, जब लिख दिया इसमें CG Chhattisgarh. वाह। तुम्हारा कलम पकड़ो। ढक्कन कौन लगाएगा? तुम्हारे घर के मन लगाएगा। ए, देखो, एमे छत्तीसगढ़ आ गया ना पूरा? हाँ, आ गया, आ गया। अब मैं इसको चिरमोट दिया, छत्तीसगढ़ को चिरमोट दिया। अब इसको एक कौरा में मैं खाया। पूरा अंदर, पूरा छत्तीसगढ़। पूरा खा दिया। थोर बहुत बांचिस एक दू ठन तेला ये खाया। नहीं खाओ, कोरोना हो जाही। बिल्कुल सही जवाब है। पास हो गए सर। अंतिम प्रश्न है। पूछो सर। इसका सही जवाब देना पड़ेगा आपको, उसके बाद आपको पिक्चर में भर्ती कर लिया जाएगा। हाँ, हाँ, हाँ। हमारी छत्तीसगढ़ की एक परंपरा है। परंपरा है। कि हमारे छत्तीसगढ़ में यादव भाई लोग रहते हैं, यादव समाज के लोग रहते हैं। राउत मन रहते हैं हमारा। उनकी एक परंपरा है, दिवाली आने के बाद, हाँ, दिवाली आने पर। तो क्या इस मंच के माध्यम से दर्शकों को आप क्या जानकारी देना चाहेंगे बिल्कुल बताएंगे। यादव समाज के बारे से? हमर अंग के यादव भाई राउत मन ना, हाँ जी। जब तक जाड़ नी लागही ना, तो मन घर ले नी निकले। अच्छा, अच्छा। और जब निकलही, दू चेपटी पी के निकलही, छानी परवा पीटत ठठा, अच्छा। ओमन के काछन उमड़थे त। ये दे समय आने वाला है, जैसे ठंड लगही, तब फिर ओमन के अपन आप ला बताही। अच्छा, अच्छा। तो एक काम करो। क्या? तुहर फिल्म में छोकरी है। उनसे क्या मतलब यार आपको? ए, तो बिन फिल्म के छोकरी बनही जी। हैं? क्या बोले? बिन छोकरी के फिल्म बनही? नहीं, नहीं। हाँ, तो फिर? लगता है। तो तुहर फिल्म में लड़की है? है ना? हाँ भाई, के उच्च लालच में तो आए। ए, अरे, ओहर पिक्चर बनाथे, डोकरी, छोकरी, नोनी, बाबू सब होही यार। हाँ, त तो रोल ह बनही। हाँ, हाँ। तो तुहर फिल्म के लड़की मन ला भेजो। तो बुलाना पड़ेगा। तहाँ यादव भाई मन के बारे में आप मन ला बताबो। अच्छा, अच्छा, आ जाइए। हमर गांव के राउत मन कैसे करथे तेला बताबो। अच्छा, अच्छा, आ जाइए लड़कियां, आ जाइए। क्या बात रे रोताई। सर जी। हाँ जी। इमन तुहर फिल्म के छोकरी है। हाँ, चारों लड़कियां हैं। ये चारों हर लड़की है। हाँ जी। माँ कसम, सित्तो? हाँ जी। ओरिजिनल? ओरिजिनल लड़की है। ए ह तो लड़की है, ए ह तो छोकरी है, ए ह तो टूरी है, ई ह तो लइकोरही है कसला। ए खगेश, अरे लइकोरही है चाहे कुछ हो यार, ओकर से का मतलब? हमन तो लइका खेलाए बर आए हन। ए सर। कैसे? सित्तो लड़की है गा ए मन। हाँ जी, वास्तविक में लड़की है। बिहने पता चलही। चलो, हमन ला का करना है, हमन ला फिल्म से मतलब। चलो, आपके बाजा वालों को बोलो सर, म्यूजिक। अब शुरू हो गए। अरे भले गांव थरगांव भैया। थरगांव रे भैया। अब बहुते के उपजे बोहार हो। बोहार हो। जब तक दारू नहीं पीबे त रउत के काछर नहीं चढ़े। हाँ, माँ कसम। अब तो फरसा ह कहाँ हे? हैं? फरसा ह। कोन जनी हमर घर के हरो दिन कतेन गुआ दिस होला। ऐसे? अरे कोलिहा कहे हुआ हुआ। हुआ हुआ। अउ कोलिहा कहे हुआ हुआ। हाँ। अउ बघवा कहे खाहूं। खाहूं। जा तो नोनी पानी चीटी लान के बहिन डहर जाहूं। रे राउत! अरे! तोर मुर्गी गरवा ढिला गे रे। अरे, बार बार गेरवा साला, एकरे बर कथों तोला। हाँ। माईलोगन के साड़ी के डोर झन बनाबे रे कथों। साला तोला थरगांव बाजार में प्लास्टिक डोर नहीं मिलिस रे। अरे। उते उते टोरत हे। सुना था? हाँ। अब कोनो बांधा छेरी भेड़ी, कोनो बांधा गाय रे। गाय रे। कोनो बांधा छेरी भेड़ी, कोनो बांधा गाय रे। गाय। मैं तो दूनों जोक्कड़ ला बांधे, लेकिन बेर बेर नरिया रे। ते काबर उसने डोला था रे? अरे तोर साथ नहीं दियो तो किसे अरे, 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 अरे। अरे अहंग बहंग तुहर लहंगा गोरी। लहंगा गोरी। अउ कोन ठेला मा खाए पान रे। पान रे। अति सुंदर समर पकड़ के दूनों जोकड़ के कब हकार रे। ए! माथे पे बिंदिया है मेरी। हैं? यो तेरी। माथे पे बिंदिया है मेरी और बाहों पे सितारा रे। ओ दोहा पारने वाले, तुमन पार क्या नाम है तुम्हारा रे? अरे टमाटर के चटनी। चटनी। और उसमें लगे धनिया पान रे। पान। अरे मैं तो ग्राम छाता में रहता हूँ, खगेश मेरा नाम रे। अरे ढेखरा मा सेमी फरे। सेमी फरे। अउ ढेखरा मा सेमी फरे। सेमी फरे। अउ छानी मा फरे लौकी रे। लौकी रे। ए छैला मन मोहनी के चारों टूरी, दूनों जोकड़ के डौकी रे। अरे लाली भाजी लुइहा टुरा, अउ टिपा टिपा झुर्री। ए राउत! अरे लाली भाजी लुइहा टुरा, टिपा टिपा झुर्री। हाँ, हाँ। अउ गली गली मुस्की मारा, नइये भरोसा तोर रे। अरे, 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 अरे। ये अंगला देख के बजाना का बाबा। अउ का बताओं तोला मोर राजा। रानी। एती आ तो। काय? अरे एक बीड़ी, दुई बीड़ी अउ तीन बीड़ी हो जाए रे। हाँ। अरे एक बीड़ी, दुई बीड़ी अउ तीन बीड़ी हो जाए रे। हो जाए रे। अउ एक आंख मारो तो ये थरगांव के टूरा मन टीड़ी बीड़ी हो जाए रे। नान नान टूरी। छोकरी, लइकोरही, लइकोरही नोनी, ये तुमन अबड़ मिर्चा खाव रे। ए, मार दूंगा साला। खाए के बेर तो सुख लागे, अब बहिर जाए तो नरियाए रे। अभी तोला का बताओं राजा? बता। अरे ढीला गे का रे, अरे। तोला का होगे गा? का जहाँ ले देखा तो चपड़, चपड़, चपड़ करत हस। हाँ? अरे फूटा टिपा ल कतको बजा टूरा। हाँ? मजा हवे तो ढोलकी मा। हाँ, हाँ। अरे फूटा टिपा ल कतको बजा टूरा। मजा हवे तो ढोलकी मा। अरे ये तीनों छोकरी ला छोड़, चल ना नंबर दिहूं तो कोलकी मा। अरे एक दल रेंगे हाथी और घोड़ा, एक दल रेंगे ऊंट हो, और एक दल रेंगे मोर छैला मनमोहनी, जियो लाख बरिस हो।